रायगढ़ जिला के पुसौर में माता रामचंडी देवी भक्त कोलता समाज के बंधुगण मन के द्वारा में नोआखाई भेंट घाट कार्यक्रम के आयोजन ला पुसौर के बोरोडीपा मंडी प्रांगण ठाउर स्थल में माता रानी रामचंडी देवी के आराध्य आराधना कर नोआखाई समारोह के आयोजन ला संभागीय एवं जिला तहसील ब्लॉक के कोलता समाज के बंधुगण के प्रमुखता में नोआखाई भेंट घाट कार्यक्रम ला 6 सितंबर के आयोजन ला करे हवय, जहां संभाग स्तरीय अध्यक्ष श्री रत्थू गुप्ता के मार्गदर्शन अगुवाई में समाज के वृद्ध सियान सज्जन, महिला पुरुष, सम्मानीय पदाधिकारीगण के अंग वस्त्र, श्रीफल, पुष्पहार, माला पहिरा करके समाज के होनहार गणमान्य व्यक्ति मन के जोरदार स्वागत सत्कार ल घलो किया गिस हवय, जहां रामचंडी देवी के भक्तगण मन के द्वारा में कोलता समाज के साथ आपसी तालमेल, विचारधारा सहित समाज ला हर पहलू में विकसित करे जैसे प्रमुख बिंदु ला समावेश कर समाज में जन जागृति के संदेश ला घलो साझा कर मंच के माध्यम ले साझा करिन हवय, जहां स्कूल विद्यार्थी अध्ययन, शादी ब्याह में फिजूल खर्चा, गरीब तबके के समाज परिवार के आर्थिक सहायता अउ समाज में उड़िया भाषा के बोलचाल जैसे भावना ल मंच के माध्यम ले साझा कर नोआखाई भेंट घाट कार्यक्रम ला सफल आयोजन बताइन हवय, जहां मंच में संभागीय अध्यक्ष रत्थू गुप्ता के साथ में अन्य जिला, ब्लॉक, तहसील ले पहुंचे सम्मानीय कोलता समाज के पदाधिकारीगण के नोआखाई भेंट घाट आयोजन में महिला पुरुष सबो के अहम भागीदारी ल घलो देखा गिस हवय। हमें देखी जेमा कि महावत माने बड़े-बड़े हाथी के छोटे से सिंग के माने। विशेषता अछि हमर जेन आज मुख्य अतिथि अछन हमर दादा श्री